प्लीज इनकर गाना के सपोर्ट कर, अगर बड़ भाई हुआ बड़ स्टार हुआ तो ना तो वाह वाह वाह। ब्रांडेड चोर राइटर हुआ, ब्रांडेड चोर गायक हुआ तो वाह वाह वाह। चोरी भी किया, सीना जोड़ी भी कर रहा है और गाना डिलीट करवा के अपना मतलब कि गाना चलाना चाहते हैं। सीधे कह दो कि ना भाई हम गाए, चलो तब तरह का ब्रांडेड चोरे का है। हाँ, मतलब वो है गौरव मिश्रा वाला गाना वहाँ जो कि प्रियांशु पांडे गोइले रहलन ह, बहुत खूबसूरत आवाज में, ओकरा के डिलीट करवा दे। हाँ, सब कुछ बताओ तनी यही वीडियो में बनो रहलो। नमस्ते प्रणाम, हम गोलू बाबू फायर स्टार चैनल पर आपके स्वागत बा। हमारा चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया लोग, लाइक कर दो लोग, ताकि हमनी के मोटिवेशन बनत रहो। दबा के शेयर करो लोग कि आगे तक ये वीडियो जाए। चोरी भी कर लिया भाई, सीना जोड़ी भी कर रहा है और गाना डिलीट भी करवा दिया, और मेरा गाना अब चलने वाला है। हाँ, मतलब प्रियांशु सिंह का वो गाना था कितना बढ़िया, 12 साल तपस्या कैला के बाद मतलब उनकर एगो गाना हिट भरलक हो। हाँ, जानू उहे लिबाज में हमरा से मिली हो, बहुत प्यारा सॉन्ग रहलक हो, ओकरा के डिलीट करवा देवल गइल बा। अब ई हमने कहम कि भाई साहब के करवैले बा, एकर नाम ना रखम। गाना के फिलहाल देखबा लोग यूट्यूब पर जाके सर्च मार के देखबा लोग तो गाना डिलीट हो चुकल बा और सर्चेबल में आ ही नहीं रहल बा। गाना के मतलब कि सोशल मीडिया से हटा देवल गइल बा। मतलब कहे के अर्थात ई बा कि हमरा सामने जे ज्यादा चौड़ा बनी, जे ज्यादा बोली, जे ज्यादा हमरा से ज्यादा बाजी के कोशिश करी, ओकरा गाना के हमनी के डिलीट करवा देम सो, आ तहरा लोग के टिके ने देम सो, तहरा लोग के आगे ने बढ़े देम सो। यह तरीका के हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में कइल जाला। हाँ भरुओ, तुम सही बात कहता था, मैं मानता हूँ कि भाई तुम लोगों से डर के रहना पड़ेगा, नहीं तो तुम लोग गाना डिलीट करवा देगा यार। हाँ, बताओ कि 12 साल बेचारा उतना मेहनत उहनत क के गौरव मिश्रा के साथ बेचारा गाना लिया वाला, और साक्षात सरस्वती वास करते हैं प्रियांशु पांडे के गला में। वाकई दम था कि पहले ही गाना मतलब तबाही गाना था, मानना पड़ेगा कि जो भी नुटियाल वाला एकदम फील दी वाला तो लखा गाना, लेकिन भाई कुछ ऐसा चमन चूतियन आदमी बरन है गाना के डिलीट करवा दिले बरन, डिलीट कर दिले बरन। हाँ, ओरिजिनल पेज पर आवते नहीं खे गाना, हम जाके देखबो कोई नहीं हो तो भाई साहब दूर दूर तक नजर नहीं खे आवत ओरिजिनल वाला। हाँ, भरसक तारे लोग के बाद में चढ़ावल वाला गाना में मिल जाई। हाँ, जब 6 लाख 5 लाख वाला व्यूज गइल बा ओ पर मिल सकता, लेकिन जो ओरिजिनल चैनल पर पहली बार चढ़ावल गए रहे वो पर भाई वो वहाँ से गाना के डिलीट करवा देवल गए लोग, जो उनके 6-7 मिलियन के व्यूज आंकड़ा पार कर ले लख। अब सोच ल कि के तरीका के मतलब के करवा सकता, ये तो तोहरा लोग के एकदम जाहिर से बात बा कि बुझ जेब लोग इशारे इशारे में। कुछ दिन पहले कहबो करलन BI विजेंद्र सिंह कि भाई साहब इस गाने को कोई भी राइटर या सिंगर कॉपी करेगा उसको चोर कहा जाएगा, महाचोर कहा जाएगा, राइटर को भी इसको चोर का टैग दिया जाएगा। हाँ, चोर हो सकता है वही चीज ये चोरी का मतलब कि करेगा। आ चोर भाई जानते बारो कि अपन खेसारी भैया कैसे पीछे रह सकता रहने गाना के कॉपी करे के मामले में, बस उठा के या कॉपी कर लेलन, धुन कॉपी कर लेलन, नहीं न कहूँगी कंटेंट कॉपी कर ले, कंटेंट ने रिलिक्स कॉपी मिशन कर ले, धुन ऊपर उठा के गा दिले बारन, लय रहे उमें जो उनके उहो मैच पूरा करत रहे। और यही गाना के आज के डेट में देखल जाओ तो का जानी के एक के डिलीट करवा दिले बा। प्रियांशु पांडे जो बड़े वो परेशान बड़न, गौरव मिश्रा भी परेशान बड़न लोग कि भाई साहब नया कलाकार के साथ यह तरीका के बदसलूकी हो रहल बा, गाना डिलीट करवा देवल जाता। कहीं ना कहीं यह तरीका के हमने के भोजपुरी में यह तरीका के छोटा स्टार के आगे बढ़ेला केहू सपोर्ट नहीं करला आ ना कर रहल बा। हाँ, वही बताया जाता है कि बड़ा स्टार कहने की यही चेष्टा कर रहे हैं भाई साहब कि मेरे आगे कोई नहीं टिकेगा, अगर टिकने का कोशिश भी किया जाएगा उसका गाना को डिलीट करवा दिया जाएगा। हाँ, डिलीट करवा देवल जाई। और भाई इस तरीके के गाना जो उनकी डिलीट हो गई बा सोशल मीडिया से, हर तरफ देखल जाओ तो एक बात हो रहल बा, चर्चा हो रहल बा। प्रियांशु पांडे वाला गाना डिलीट हो गई। हाँ, मतलब कि ये स्टारडम खाए के मामला में कहल जाए कुछ ऐसा लोग बड़वन कि लोग के स्टारडम खाए के चक्कर में रहलन लोग, मुंह बा के रखले रहलन लोग कि हाँ फलानवा के गाना आवेला बा ओकर स्टारडम खा जाए के बा।
दोबारा से उ नजर नहीं आवे के चाहिए सोशल मीडिया पर, उ गायब हो जाओ, यहाँ से हट जाओ। हमनी के बानी से जवन करता धारता बनम स, चाहे जो भी बनी स राज करम स, हमनी के इंडस्ट्री में हमारा अलावा केहू ना राज करी। वाकई देखे वाला चीज बा, देखबा लोग तो कहबा लोग कि हाँ अरे मर्दे कहीं के साफ एकदम उ नीच वाला हरकत जोन डिलीट कैले हो एकदम नीच वाला हरकत कैले बा। आ जे तरीका के डिलीट वाला मामला चल रहल बानू हैं, मतलब कोनो स्टार के स्टारडम खाए के चक्कर में लगा रह तारन स, कुछो आवता मतलब कि कोनो को नया सिंगर आ गयल तो ओकरा के टिके नहीं खे देवेला, भोजपुरी से ओकरा के गायब करवा देवे के बा, मतलब कुछ भी वायरल नहीं खे होके देवेला हमनी के सिवाय। हाँ कुछ ऐसा लोग बारन कह रहल बारन, कहे के चेष्टा कर रहल बारन आ गाना डिलीट कर देवतारन। तो ये बा हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के कोई छोटा कलाकार के भाई केहू भी आगे बढ़े नहीं देवे के चाहत। हाँ मतलब कि हम जहाँ बानी वहाँ केहू भी मत आवो, हम ही खाली राज करी, छोटा स्टार राज मत करो। हाँ और गाना जो गौरव मिश्रा और प्रियांशु सिंह वाला गाना के डिलीट करवा देवल गइल बा। तो ये जानकारी लगा के देखो अब आवता कि नहीं गाना आवत। डिलीट तो हो गइल बा का जनी, अगर मतलब सर्चेबल कैला से चाहे तरीके के वीडियो उनके बनाइला के वजह से अगर गाना के छोड़ दस कहीं ओकरा के छोड़ दस बॉक्स दस तो भाई सब आ सकता, लेकिन प्रतिक्रिया पहले ही जता दिलन BI विजेंद्र सिंह आ कहीं ना कहीं बतवा सच हो गइल बा। हाँ सच हो गइल बा। तो फिलहाल ये जानकारी लगा हमारे चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया लोग, लाइक कर दो लोग हमने की, ताकि मोटिवेशन मिलता है तरीके का और भी अपडेट और जानकारी लेके आवत रही है। फिलहाल के लिए देखल जाए तो गाना डिलीट हो गइल बा, दबा के शेयर करी लोग। हम लोग कहीं ना कहीं दुख बा कि छोटा स्टार के स्टारडम मारे के वाला कारबार करल जा रहल बा। तो फिलहाल के लिए अलविदा लेवतनी। तो जय भारत जय हिंद।